सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। दोसर का चरण में उत्तर प्रदेश में 60.4% पड़ल वोट त उत्तराखंड में 65.01% और गोवा में 78.94% वोट पड़ल। पुलवामा हमला के तीसरका वर्षी पर शहीद सभे के देल गेल अलगे अलगे श्रद्धांजलि। 17 फरवरी के लोकसभा अध्यक्ष ओम बिरला पटना ऐतन। पश्चिम बंगाल में तृणमूल कांग्रेस चारों नगर निगम विधाननगर, सिलीगुड़ी, चंदननगर और आसनसोल में भारी जीत हासिल कैल। पशुपालन घोटाला के सबला बड़गर केस के फैसला आज आवत। ई 25 बच्छर पुरान केस है। जम्मू कश्मीर के पूर्व मुख्यमंत्री अब्दुल फारूक अब्दुल्ला के फिर से नजरबंद कैल गेल। बिहार में शिक्षक अभ्यर्थी सभे के नियुक्ति लेल टेट और सी टेट के सत्यापन के बादे उ सभे के भेटाए रोजगार। 2 बच्छर बाद 28 फरवरी से पहला से 8वां क्लास तक के लइकन के मिलत स्कूल में मध्याह्न भोजन। झारखंड के सरायकेला में एगो ट्रक के नीचे साइकिल सवार के आवे से 3 लइकन के मौत के है खबर। रूस यूक्रेन सीमा पर 1,30,000 सैनिक भेजल। रूस और बेलारूस मिलके कर रहलन है युद्धाभ्यास। फ्री फायर समेत चीन के 54 गो ऐप पर भारत लगौलक रोक। ईरान के सैन्य अड्डा में लगल आग, कोई हताहत न होलन, ई तरह के है खबर। मलेशिया के एयर एशिया एयरलाइंस में सांप देखल गेल, जेकर बाद विमान यात्री के आपातकाल में लैंडिंग कैल गेल। यूक्रेन में बूढ़ से लेकर लइकन तक के देल जा रहा है सैन्य प्रशिक्षण। न्यूजीलैंड में भी जरूरी कोरोना टीका के लेके हो रहा है जगह जगह प्रदर्शन। कोच के कोचडीहा गांव से कैद कैल गेल जंगली सुअर जे एक दिन पहले 2 गो लइकन के घायल कर देलक हल। जीटी रोड पर लगल 10 किलोमीटर लम्हर ट्रक के लाइन। शहीद भगत सिंह यूथ ब्रिगेड के सदस्य राज रंजन अपन देह के कैलन दान। बोध गया दोमहान पर खोलल गेल गया जिला के पहला नीरा बिक्री केंद्र। 180 बोतल दारू के साथे हटिया कोसी एक्सप्रेस से मरद मेहरारू के गिरफ्तार कैल गेल। और अब कुछ खेल के समाचार। आईपीएल नीलामी में सबला बेसी 213 करोड़ खर्च कैल गेल ऑलराउंडर पर। प्रो लीग कबड्डी में पटना के पायरेट्स शीर्ष 2 में। न्यूजीलैंड के साथे बराबरी ले आज खेलत भारतीय महिला टीम। गुरारू प्रखंड के भूई बिघा गांव के प्रिंस कुमार के चयन रणजी ट्रॉफी मैच ले कैल गेल है। जहां तक मौसम के सवाल है, सामान्य से 5 डिग्री पारा नीचे रहे से कनकन्नी अभियो है। ठंडा से बचते, कोरोना से बचे लेल मुंह और नाक पर मास्क लगाते, सोशल डिस्टेंसिंग के पालन करते और जौन उम्र 15 बच्चर से ऊपरे है तब कोरोना के वैक्सीन जरूर लेते। चले चले एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।